आगे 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 माता रानी आगे ना मोर सकरी गाँव के बंधवा परम दुर्गा आगे ना मोर सकरी गाँव के बंधवा परम दुर्गा आगे ना भक्कू बैठू ज्वाला पुसाऊ परम मीटिंग जमाई भक्कू बैठू ज्वाला पुसाऊ परम मीटिंग जमाई आगे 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 माता रानी आगे ना मोर सकरी गाँव के बंधवा परम दुर्गा आगे ना मोर सकरी गाँव के बंधवा परम दुर्गा आगे ना। दुर्गा दाई है आई कई के खर्चा करे रहन दुर्गा दाई हयात कई के रास्ता देखत रहे दुर्गा दाई हयात कई के रास्ता देखत रहे दुर्गा दाई है आई कई के खर्चा करे रहन पागे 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 तोरे चरण पागे ना मोर सकरी गाँव के बंधवा परम दुर्गा आगे ना मोर सकरी गाँव के बंधवा परम दुर्गा आगे ना। पंडित बुलायन पूजा करायन दाई के आसन लगायन गणेश सरस्वती कार्तिक लक्ष्मी दाई के संग मालायन गणेश सरस्वती कार्तिक लक्ष्मी दाई के संग मालायन पंडित बुलायन पूजा करायन दाई के आसन लगायन आगे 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 माता रानी आगे ना मोर सकरी गाँव के बंधवा परम दुर्गा आगे ना मोर सकरी गाँव के बंधवा परम दुर्गा आगे ना।
माता रानी आगे ना मोर सकरे गाँव के बंधवा पारा दुर्गा आगे ना मोर सकरे गाँव के बंधवा पारा दुर्गा आगे ना